हनुमान जी महाराज माई सीता से कहने की हे माता रास्ता में आम बड़ी कठिनाई भइल हो, भूख प्यास लागल बा, राउर आज्ञा मिली भाई रावण के फुलवारी में जाके कुछ मीठा मीठा फल खोई। माई सीता कहतरी की हे बबुआ तोरा के आज्ञा देवे के देतनी, लेकिन ये फुलवरिया में बच के जई हो, काहे से कि फुलवरिया में रावण के दूत लोग बा तारा के फल खाए में डिस्टर्ब करी, तारा के फल खाए ना दी। हनुमान जी महाराज माई सीता से आज्ञा लेके चलनी रावण के फुलवारी में फल खाएला। रावण के रखवार लोग सुतल रहे, रावण के रखवार लोग के जगावतनी गछिया उखाड़ के दहिया पर फेंकतनी, रखवार लोग खिसिया के उठल हनुमान जी के मारे पड़ल, आजे भी हनुमान जी के मारे पड़ल, हनुमान जी ओकरा के स्वर्ग में पहुंचा दे। आजे कुछ बच गई रहे लोग लंकापति रावण के लगे पहुंचल बा, आ कहता कि हे लंकेश ए फुलवरिया में एगो बंदर आइल बा, आ बड़ा उत्पात मचैले रखवार लोग कहता कि बाती अजूबा एगो अरे अनहोनी भाई कि ना जाने बगिया में अरे कैसे घुस गई, कि मरल बपहरू के अरे पोछी में पकड़ के, तो मरल बपहरू के अरे पोछी में पकड़ के, ना जाने का हो राजा लंकाए गढ़ के, अनहोनी भाई ना जाने बगिया में कैसे घुस गई, मरल बपहरू के पोछी में पकड़ के, मरल बपहरू के पोछी में पकड़ के, ना जाने का हो राजा लंकाए गढ़ के। रखवार लोग कहता रावण से कि हे लंकेश कि हमनी के ना जानत रहिए से कि बंदर के देह में इतना ताकत होला, इतना शक्ति होला, अरे 10-20 पहरू लोग के रखवार लोग के कुछो नहीं के बुझत, एके झटका में उठा के फेंक देता। कि बानर में तना न होला बीरताई, कसबी सपहरू से कुछ ना बुझाई, बानर में तना न होला बीरताई, कसबी सपहरू से कुछ ना बुझाई, झुलुआ झुलावता गाछी पर चढ़ के, झुलुआ झुलावता
गाछी पर चढ़ के ना जाने का होई राजा लंका गढ़ के मंगल मूर्ति मारुत नंदन सकला मंगल मूल निकंदन।